जय जोहार संगवारी हो, स्वागत हे मोर नया ब्लॉग में। इहाँ गेंव मैं, उहाँ गेंव, एला केहेंव मैं, ओला ना, तभो ले धान लुवइया मोला कोनो नइ मिलिस ना। हार्वेस्टर में लुवाएंव ना। ये धान लुए के लइक होए हे, तब ले मैं बनिहार खोजत हंव, मिलबे नइ करत हे। अरे भारी हलाकान गा, ये दे अब हार्वेस्टरे में लुवावत हंव भई, हार्वेस्टर आए हे तेही ले दे लगवाए हवंव। ये दे एक ठन ह तो अइसे कटी गे, लुवा गे एक ठन खेत ह। हाफर के ला ट्रैक्टर में दे डालत हे धान ला, एकर बाद दूसरिया खेत में लगही। अउ लगत हे अब यह आज में हो जही घलो। ये दे अब ये दूसरिया खेत में घलो लग गे, यहू कटई चालू हो गे। अउ ये ह छोटकन खेत जल्दी हो जही, अइसे लगत हे। या ये खेत ला कच्चा के भाग गे गा, लफड़ा हो गे। ये खेत ला हंसिया म काटे रहेन ना, तेन ला आज बोझा बांध के डोहारत हन भई, बियारा म लेगबो अब। ये दे हमर लइका पिचका सबो कोई आए हे, लोग लइका सबो झन। हमर गोलू भांचा हे, ये दे जोरत हे बे धान गाड़ी में। अउ सबो झन एला डोहारत हन, ये दे हमर सब लइका सियान सबो झन आए हन, बोझा म डोहार डोहार के गाड़ी म जोरत हन। अब ए दूसरइया फेरी लेगे बर फेर बोझा बंधाए नहीं, तेल बांधे लागही। अब ये दे, तब डोर कसा गे, अब एल पहुंचाबो। ये दूसरइया फेरी बर एला बोझा ल बांधत हन अब। जब बोझा बंधा ली, तेकर बाद फेर ओला गाड़ी म जोरबो, जोर के फेर डोहारबो। ये खेती किसानी भारी बुता ए गा, हाँ, अइसे छोटे मोटे काम नो हे। ये काली बोझा लाए हन ना, तेन ला आज थ्रेसर में मिसवाना हे। थ्रेसर बने मुंधरहा ले तो लग गे हे 5 बजे के। हमन तो आ गे हन, अउ लइका मन आवत हे अभी, जैसे लाला भांचा हे, ये अभी नहीं पहुँचे, अब पहुँच जही, पहुँच जही तहन सबो कोई एक साथ फेर एला करबो। सोमेश आही, सबो झन मिल के एला अभी मिसवाना हे। थ्रेसर वाले हे बने लगा दिस मुंधरहा ल अपन टाइम में। अब खैर, ये दे सब आवत हे धीरे धीरे, तहन फेर चालू करबे, ज्यादा टाइम नहीं लगा, एक कनी में हो जात हो, चलिस मशीन तहां ले। हमन ला काम करे के जरूरत हे, हमन जतके जल्दी करबो, जतके ज्यादा आदमी रहिबो, ततके जल्दी हो जही। ओकरे सेती तो सबो झन ला चेताए हों गा, आवत हे लइका मन सब, तहां फेर चालू करबो अब। देख, कउखन सीता गा भीचे साले हे, एकदम पानी पानी हो गे में। रखते सा। ये दे, अब चालू हो गया। अब एक कनी लागही, ज्यादा टाइम नहीं लागा ये अब। ये दे, अब एमे दू झन धान ओइरइया हे, दू झन बोझा देवइया हे, अउ दू झन धान हटइया घलो हे। तो संगवारी हो, वीडियो ला देखत हो, यदि अच्छा लगत हे तो लाइक जरूर करहू, अउ कहूँ चैनल में नया होहू अउ अभी तक सब्सक्राइब नहीं करे हो, सब्सक्राइब करके घंटी के बटन ला दबा के ऑल कर देहू, जेकर से जब भी मोर वीडियो अपलोड होथे, आप ला नोटिफिकेशन मिलही अउ सबसे पहले वीडियो देखे के मौका मिलही। ये दे, अब ओती आ गे। मशीन में बड़ा जल्दी हो जाथे गा। ओकरे ही कहिथे, अभी मशीन में जल्दी हो जाथे, मशीन आ गे हे सब, त का कहिथे? अरे नंदा जही का रे, नंदा जही का रे, नंदा जही का। त नंदा जही नहीं, नंदा गे। ये दौरी नंदा गे, बेलन नंदा गे, गाड़ी बइला के जगह म ट्रैक्टर आ गे, धान मिसाई बर थ्रेसर आ गे, धान लुवाई बर हार्वेस्टर आ गे, तेकरे खातिर ये सबो नंदा गे न। ए दे वो धान ला अब घर में घलो एदे डोहार डरेन, हो गे सकला गे काली के हस पूरा। अभी हमर छत्तीसगढ़ में ना धान काटे के काम ह, यानी धान लुवाई काम भारी धकाधक चलत हे। एदे डोहरई चलत हे, कोनो अपन से सुविधा हे, गाड़ी हे त गाड़ी में डोहारत हे, तो कोनो ट्रैक्टर में घलो डोहारत हे। अउ धान लुवई ह तो भारी चलत हे, कोनो हंसिया में काटत हे, कोनो हार्वेस्टर में कटवावत हे, कोनो ठेका दे कटवावत हे। अब कइसे करही भई, जइसे सुविधा बनत तइसे कटवावत हे। ये दे मोर घर अब ये दे आज चैन वाले हार्वेस्टर आए हे, तेन में कटवावत हंव। एक झन ह तो भाग गे, गीला हे कहिके, खेत ह गीला हे कहिके भाग गे। तो ये दे, ये हरे चैन वाला, ते चैन वाला में वो गीला खेत में घलो चल जाथे। ते खेत मन गीला हे ना, तभो एमे चलत हे दे। अब हो जाही, जल्दी नी लागे मोर धान ह। अरे हार्वेस्टर में कटवाए हन ना, तो मेड़ के तीर तीर में धान ह छूट गे हे गा, ओला काटे हन अभी, तो ओला लाय ल जात हंव। साले नंदिया के पार असन हो गे, नंदिया के पार फिल्म असन। कौन दिशा में लेके चला रे बटुहिया, कौन दिशा में, ए ठहर ठहर। अरे काला ठहरबे यार साले, अभी ठहरे के टाइम नहीं है। अरे आज दिन भर लाग गे साले, वो मेड़ के तीरे तीर के धान ला कटई हे, उही धान ह ताय दलावत हंव तेन ह गा। भारी परेशानी साले, हार्वेस्टर में काटबे तभो बांच जाथे दे तीरे तीर ह। ये गाड़ी बइला हमर दीदी मन के गा, एला उनकर घर में पहुंचाय जात हंव अभी। ये दे, अभी वो चैन वाले हार्वेस्टर में कटवाए हन ना, तेन धान में और सब डूठी मुठी कहीं कुछ आगे हवे, कुछ रद्द हे, बदरा हे, वो सब उड़ जही कहिके अभी उड़वावत हन ए दे। पंखा अउ हाफर में ए सबो झन आहे, हमर घर सब लइका लोग, ए दे लाला भांचा आहे, जयराम आहे, ए दे ओइरा हमर दीदी हे, ए दे गोलू आहे, सबो झन घरे घर के तान गा, सबो झन मिल के एला उड़वा दे। अभी रात 12 बज गे हे भई, 12 बजे रात के उड़वावत हन, पूरा उड़वा के ही छोड़बो, काबर ते एक दू दिन में हमर मन के टोकन हे, लेगे लागही धान ला। ए दे धान खरीदी केंद्र में आज धान ल लाए हन, अब आज एला इहाँ बेचा जही तौल उल होके। केंद्र है, ये धान खरीदी केंद्र। चलिए, हमर धान ह तौल हो गे। हरसू बाबू गे हे पर्ची बनवाए बर। हमर आज दिन भर में होइस कंप्लीट कम से कम। अब ये मन आए हे, मतलब ऐसे, ये सुरेंद्र बाबू मन अपन धान ला थ्रेसर में मिसाई करवाइस हे, भरे रहिसे तेला एदे लेगत हे, अपन घर लेगे बर ट्रैक्टर में जोरत हे। ये हमर जयराम, बीरेन, ये मन उड़वावत हे एला। एला का हे, ये मन हार्वेस्टर में कटवा हे, तेन ला थोड़ा से बदरा उदरा रूठी उठी आ गे, तेन उड़ा जही कहिके एला उड़वावत हे ओमन। ये दे जयराम हे, नागेश बाबू हे, बीना हे, बीरेंद्र हे, विकास हे, ये सबो झन हवे, पार्वती हे, सबो झन एला उड़वावत हे अपन धान ला। ये दे अन्नू धान ला झोंकत हे, सबो झन घरे घर के ता सब एक साथ काम में लगे हुए हे, जल्दी से हो जही उहू ह। यदि ये वीडियो अच्छा लगत होही तो लाइक जरूर करहू, अउ चैनल में कहीं नया हो तो सब्सक्राइब करके घंटी के बटन दबा के ऑल कर देहू, जेकर से जब भी हमर वीडियो अपलोड होही, आप ला नोटिफिकेशन मिलही अउ सबसे पहली वीडियो देखे के मौका मिलही। अभी तक वीडियो देखे ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। ये वीडियो कैसे लगिस ओकर लिए आप कमेंट करके जरूर बताहू, जेकर से हम अपन वीडियो में अउ सुधार कर सकें। अउ मिलबो अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, नमस्कार।